ऑफिशियल चैनल को सब्सक्राइब करें, घंटी बजाएं ताकि हर वीडियो ऑडियो आप तक पहुंच सके। लाइक और शेयर कमेंट करें। तोरा दीदी के भतार हई रे, तोरा दीदी के भतार हई रे, तोरा दीदी के भतार हई रे, तोरा दीदी के भतार हई रे। लेकिन हम तोरा लाखू आज हई रे, लेकिन हम तोरा लाखू आज हई रे। तोरा दीदी के भतार हई रे, तोरा दीदी के भतार हई रे, तोरा दीदी के भतार हई रे, तोरा दीदी के भतार हई रे। डीजे राम परदेश, डीजे राम परदेश, गोपालगंज, डीजे राम परदेश। सुन साली रे नाच गाली रे, तनी चाटे दे होठ लाली रे, तनी धर दे कुछ कर दे, अब आगा से आगा लड़ दे, अब आगा से आगा लड़ दे। सुन साली रे नाच गाली रे, तनी चाटे दे होठ लाली रे, तनी धर दे कुछ कर दे, अब आगा से आगा लड़ दे। आधा के तोरा में हकदार हई रे, आधा के तोरा में हकदार हई रे। तोरा दीदी के भतार हई रे, तोरा दीदी के भतार हई रे, तोरा दीदी के भतार हई रे, तोरा दीदी के भतार हई रे। डीजे राम परदेश, डीजे राम परदेश, गोपालगंज, गोपालगंज। तर पावना छछनावना प्रेम पुजारी की लगियावना, सीना से साथ दे गाल काट दे, विकास राजा की ढूंढी चाट दे, तर पावना छछनावना प्रेम पुजारी की लगियावना, सीना से साथ दे गाल काट दे, विकास राजा की ढूंढी चाट दे। तोरी ला हम कब से बेकार हई रे, तोरे ला हम कब से बेकार हई रे। तोरा दीदी के भतार हई रे, तोरा दीदी के भतार हई रे, तोरा दीदी के भतार हई रे, तोरा दीदी के भतार हई रे। लेकिन हम तोरा लाखू आर हई रे, लेकिन हम तोरा लाखू आर हई रे। तोरा दीदी के भतार हई रे, तोरा दीदी के भतार हई रे, तोरा दीदी के भतार हई रे, तोरा दीदी के भतार हई रे। कैपिटल रिकॉर्डिंग स्टूडियो, राजेंद्र कॉलेज।